श्रीशक्तिदाता श्री स्वामी नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समरताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समरताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समरताय नमः ॐ ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समरताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समरताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समरताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समरताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समरताय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समरताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः श्रीशक्तिदाता श्री स्वामी समरताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समरताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समरताय नमः ॐ ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समरताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समरताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समरताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समरताय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समरताय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समरताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समरताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समरताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीशक्तिदाता शक्तिदाता श्री नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी नमः ॐ ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः श्री शक्तिदाता श्री स्वामी समरताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समरताय नमः ॐ शक्तिदाता श्री स्वामी समरताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समरताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री समर्थाय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समरताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री शक्तिदाता श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः ॐ श्रीशक्तिदाता श्री स्वामी समर्ताय नमः